क्यों? हाँ। बताई। कित चाली महारानी? वो कॉलेज खातर जाऊं थी। अच्छा। हाँ। ये लाल होठ कर गे, झुमके झमके पहर गे, फराक फरूक पहर गे, गिरका गे नै, ये सिंगार कर गे नै, अर कॉलेज में जा सै? ताई, यो गिरकाणा कोनी होंदा। अगर ढंग के लत्ते पहर के जाओ ना, तो ढंग का घर का बाळक दिखा है। घर का काम कौन करेगा ढंग के लत्ते पहर के? ताई, मेरा बाबू है ना, जो मेरे पीछे रुपये लगावै, वो नू लगावै कि मैं पढ़ के कामयाब हो जाऊं, नू ना लगाता कि मैं घर नै कासण बबू आ। तेरे बाप नै खेत में तो टेम लागे सै, वो तो खेत में पड़े रह, बहाने मारे जा, अर कदे घर का काम करना पड़ जा, अर तू अपना ठा के किताब अर चल पड़े सै, कॉलेज की बुआ बन रही तू तो। तो ताई, घर नै निशा रही, सुनीता रही, उन पे काम करवा ल्यो। मन्ने सुबेरे की रोटी बनाने की कही थी, वो मन्ने बना दी। रोटी बना दी, के स्यान करे है? तेरा बाप गिटेगा और दड़ी पका तू गिट के चल पड़ी, आंदे फेर बैठेगी ताळी पे। और छोरियां नै क्या हाथ रखा है काम करने की तू? वे काम करे थारे आगे, नौकर लाग रही है। फिर मैं नौकर लाग रही हूँ के ताई? अर दड़ी पका अगर मैं गिटूंगी तो वे ना गिटे, अक थम रोटी ना खाओ? उनकी माँ की तनख्वाह आवै सै, आई समझ में? उनका बाप की पेंशन आवै सै, अर तेरा बाप खेत में कमावै, के कमावै सै? 6 महीने में दाणे आवै सै। अगर वो खेत ना कमावै ना तो इस घर में रोटी ना बने ताई, मोल के कट्टे आवै। घणी नी बोले किमे, खेत में ना कमावै। तेरे ताऊ का भी खेत सै, अर ना खेत दूं ना तो भूखे मरे, डीठ आ जा तेरा बाबू बेटियां के, ये ढूंढ मत काढ दूं उस दिन। म्हारा के कोई हिस्सा कोनी खेतां में? हिस्सा सै तो कमाओ ना। तो कमाण लाग रहा है। ऐसा हिस्सा है सो तो अपना न्यारा झुपड़ा घालो, आड़ै क्या अंदर पड़े हो? अच्छा ताई, मानी के ताऊ फौजी था, पर इस घर में हिस्सा म्हारा भी है, दीवार कदे खिंचवाई कोनी। तेरे बाप नै कोनी आवै हिस्से मांगणे, तन्नै आवै के? हैं? ताई, मेरा बाप ए तो भोळा है, वो कदे थारे आगे बोल्या कोनी। तू रे स्याणी 420 है। मैं तो कहूँ ना। क्या रखड़ा नैन में टक्का कर दी जा, हांड दी होगी। बस ताई, जब अपनी थाली में छेद हो तो दूसरां नै नहीं कहा कर। तू धर दे इन किताब नै अर भीतर ले ना, इसे मारूंगा रैपटे कस कस के, सीधे सीधे। चाहे 10 मिनट बाद जाऊं, कॉलेज तो मैं जाऊं। तू जाके दिखाइए ना, पैर काट लूंगा मैं, जा कोनी। ताई, एक बात बताऊं के? तू अपनी छोरियां नै पढ़ावै है, क्यों पढ़ावै है? वो मेरी छोरी सै, मेरी छोरी सै वे, तेरे बाप की कोनी। उरै दे किताब, चल भीतर। एली छोरियां के ऊपर करेगी या कानूनबाजी। एक जोटा के बेटी बेटी कर दे, मानना है कोनी। सही कही है, लात्यां के भूत बातें ना माने। मैं दूंगी ना किताब। सही तो करया ताई नै, के गलत करया है? अगर पढ़ण गई तो दो चार थप्पड़ मार दिए, अगर ना काम करया तो दो चार थप्पड़ मार दिए, क्योंकि मैं इस घर की छोरी थोड़ी ना हूँ, मैं तो उनके खातर एक काम करण का जरिया हूँ। जब मेरी माँ जीवार, वा थोड़ी ना नू करती, वा भी सुनीता की, निशा की तरियां मेरे लाड करती, सब म्ह आगे मन्नै राखती। पर ताई इसा कदे ना करै, हमेशा मन्नै पीछे धकेलण की कोशिश करै। हमेशा स्कूल में सब में ज्यादा नंबर मेरा आए, पर हमेशा तारीफ उनकी करी गई। ये तो कदे बूझ ही कोनी होनी इस घर में। क्यों? क्योंकि मेरै माँ कोनी। कह्या करै, बिन माँ की बेटी अर बिन बाप का बेटा कदे सुख शांति तै ना रह सकते। अर वा ए ताई नै कर दी। पढ़ण ए तो जाऊं थी, पर रही बात इन लत्यां की, नू बेरा है अक मेरा बाप जो रुपये दे उनमें तै आवैं ये। इन पे तो कदे काना भी ना लेंदी मैं। फेर भी बेरा कोनी किस चीज का घमंड रहै। के बाबू नै कह दूं, नू कहूं कि ना पढ़ण देती, ना किते आण जाण देती, अपनी बेटियां की सारी ख्वाहिश पूरी करै है। किस मुंह तै कहूं? निशा। तन्नै घणा करी के बात? मरवावैगा के? घर आळे कदे भी ना मानै अपनी बात नै। अरे यार, तू पूछ के तो देख एक बार। के पूछ के देखूं? तू बात तो करती किसे नै प्यार करूं? तन्नै जाके खड़ा होणा धूप में, आड़ै आ जा। तू भी इन बातां नै लेके बैठ जा है, ठीक सै, मैं आ जांगा आड़ै। इन बातां नै छोड़, इब के करां बता तू? करणा के है, देख, एक तो गाम हो गया अपणा, अर दूसरा घर के तो कती भी कोनी मानै। आपां नै एक काम करणा पड़ेगा। बोरिया बिस्तरा बांध दे अर आड़ै तै लिकड़ जा। या बात तो मैं तेरे तै पहले भी कह्या करता। के कह्या करता? अक भाज कै ब्याह कर ल्यांगे अर ब्याह करके घर नै आ जांगे। जणू घर आळे है ना, माळा ले अर आरती आळी थाळी ले बाट देखते पावेंगे हमारी। तू भी पागल हो रही है, घर नै जाण की किन्नै कही है? बाहर किते फ्लैट ले लेंगे, उठै रहवांगे। हाँ, तो ऑप्शन तो देख इब अपणे धोरै यो ही है, क्योंकि घर आळे तो है ना कत्ती भी कोनी मानै। काट के नै अर दाब देंगे, म्हारा तो न्यू भी ना बेरा लागैगा के हम इस धरती पर थे अक ना थे। तो या ए तो कहूँ मैं, एक काम करां, तू भी नौकरी लाग जाइए किते, मैं भी लाग जांगा, कमा कमू के। कमा कमू के नै? के कमा के? मेरे तै सिर्फ घर का काम होवैगा, कमा के तन्नै ही ल्याणा पड़ेगा। इब तै पहलां सपने लेण लाग गया के, अक मैं कमा के ल्याऊंगी। अरे मजाक करूँ था मैं तो, इबे तो मेरे हाथ पैर काम करें हैं, मैं खुद कमा के खा लूंगा। सही कहवै है, दिल की बात थी ना, वा तो तन्नै मजाकां में काढ दी, सपने तो ले रहा है, सुन, अक मैं कमा के ल्याऊंगी। घर नै करिए बात, ठीक है? तू भी एक बार करके देखिए। तू यार देख, ये है ना, ना तो माथा मेरा खराब करे, ना अपना करे, ठीक सै? ठीक है। मैं उड़ै जाके नै न्यू कहूंगी, वो फलाणे ताऊ का छोरा ना, मैं उसनै पसंद करूं, की गेल्यां ब्याह करवा द्यो। के जा रहा है दिमाग में? ठीक है तो। ठीक है, जाऊं मैं भी, सुनीता आ गई होगी। के हो गया ए, तू याड़ै क्यूकर बैठी है सूनी होई? ए सुनीता, न्यू चुपचाप क्यों बैठी है तू याड़ै? तू न्यू बता दे, के चाहवै है तू? मानेगी, कोना मानती? क्यों, मन्नै के कर दिया मानण अर ना मानण नै? अच्छा, तन्नै किमे करया ए कोना? तेरे ती काल समझाई थी ना मन्नै, माणसां की ढाल बैठा के समझाई थी कि तू उस तै नहीं मिलेगी, तू आज भी चाल पड़ी ना उसके धोरै। हाँ तो के हो गया? अर तन्नै उस तै के मतलब है, न्यू बता। अच्छा, मन्नै उस तै तो मतलब कोना, पर मन्नै तेरे तै तो मतलब है। तेरे तै समझाण लाग रही हूँ मैं। मान जा बुआ, के करवा के मानेगी तू? करवाणा के है, ब्याह करांगे हम। पागल ना होवै तू निशा, मान जा, माँ बाबू की इज्जत नै छोड़ दे किते। इसी मन्नै कौन सी बेइज्जती का काम कर दिया बेबे? एक दूसरे नै प्यार करें हम, पसंद करें एक दूसरे नै, अर ब्याह करांगे एक दूसरे गेली। के कहण लाग रही है तू, ब्याह करेगी? अरे शर्म कर ले थोड़ी बहुत, एक गाम के हो थम, our new कह्या करें, एक गाम के तो भाण भाई होया करें। क्यों नाक कटवाण लाग रही है तू? तो मन्नै कौन सा बेरा था कि यो म्हारे गाम का छोरा लिकड़ेगा? ये प्यार न्यू पूछ के थोड़ी ना होवै है, अक तू म्हारे गाम का है, निशा, बतेरी समझा ली हमने, बतेरी समझा ली, तू मान जा, ठीक है? इतनी हद पार ना करे, नहीं मैं माँ बाबू के आगै बता दूंगी सारी बात, ठीक सै? तेरा किमे नहीं बिगड़ना, तू मन्नै छितवाओगी। मैं तेरै कूणी बैठा दूंगी। अर ना, किस तै बताओगी तू? काका तै? काका नै बाबू बनाए बैठी है के? वो काका है और उसनै उसकी औकात में रख, बाबू बनाने की कोशिश ना करिए। एक तो तू आंगली नीचे करके बात कर ले, ठीक सै, इतनी बड्डी ना बणे। और दूसरी बात बताऊं तन्नै, काका तै मैं बाप का दर्जा ना देती, पर वो कहा करे ताऊ चाचे बाप समान होया करें, और बाप आले फर्ज पूरे करण लाग रहा है। अच्छा, सारे फर्ज तो वो ही पूरे करण लाग रहा है, फिर माँ के करे है? माँ तो परात में घाल कै खील खावे है बैठी, कुछ करती ए कोनी वा। मैं तन्नै बस लास्ट बार या समझाण लाग रही, तू आज के बाद में इस छोरे तै नहीं मिलेगी, बता दिया, नहीं तो आज जाके मैं माँ तै बात करूंगी, ठीक? और मेरे गेल तू कॉलेज में नहीं आवेगी, बात खत्म। मेरे कद मैं चकमा दे के मिलण चली जा है। तो नीचे कर ले, ठीक सै? और मैं तो न्यू ए मिलूंगी, और हम ब्याह भी करेंगे, और तू खबरदार है जब बड्डी बनूं तेरी, ठीक सै? छोटी रह, ज्यादा मत ना उफणै तू, बता दी है, नहीं आड़ै तो मैं एक मिनट में माँ के आगै जाके ना मैं बता दूंगी तेरी। बता दिए तू जाके, मैं भी तेरी पोल पट्टी नहीं पाड़ लड़ै मत ना तो, मैं तो न्यू ए मिलूंगी इससे। और जा। किते ना मिलेगी तू, डट जा तू, कॉलेज में जाणा बंद करवा दूंगी तेरी, इसी मिलेगी तू। ओहो, तेरी ए चालेगी। आजा तू आज घर नै चाल, तन्नै तो मैं ही बताऊंगी। बेशरम हो रही है। आ जा इबे, आड़ै बैठी बैठी के करेगी? जा इबे, उससे मिलण चली गई थी तो एकली आ जाऊंगी मैं, इब भी चली जा, एकली जा। चाल ना, माँ छो माँ होगी, कट्ठी आई थी। हाँ, माँ का डर लगा है तन्नै? मैं न्यू कहूँ बता नहीं देगी, आ जा चुपचाप है। बेबे, ना बताइए ना माँ नै। इतना डर लागे तन्नै, इतना डर लागे ना, तो ये लक्षण कराए कोना तू। हजार बार समझा ली तेरे ती, हजार बार, एक बार कोना। कान पकड़ूं, हाथ जोड़ूं, कहवै तो तेरे पाँव पकड़ लूं। ई पैर पकड़ लेगी तू, काल फिर मिलेगी उस खसम तै। तो तू माँ तै ना बताइए ना, फिर तन्नै बेरा तो सै, पसंद करूँ मैं उसनै, तेरी छोटी भाण हूँ, इतना तो राख ए सकै ना मेरा ध्यान। या लास्ट वार्निंग लगा लिए। पक्का? आज के बाद मैं मिली ना तो पक्का माँ के बता दूंगी और तेरे हाड़ दूंगी तुड़वा, बता दी है। इतना मैं समझ जाइए बस तू। कोनी मिलूं। हाँ तो बस तो फिर चल। तो ना बताओ ना। कोना बताती बुआ, कोना बताती। पक्का? पर आज के बाद मैं मिल गई ना। प्रॉमिस। ठीक सै तो। चल। जुबान पर नाम भी नहीं आना चाहिए। अरे कोना बताऊं। देख निशा, इसमें तेरी भी भलाई है और मेरी भी, और अपणे घर की भी भलाई है। न्यू देख, काल नै किमे ऊंच नीच होगी तो माँ मेरे तै छो में आवैगी, न्यू कह देगी, "तू जाया करती इसके गैल, तन्नै बताई क्यों कोना?" तेरे गैल मन्नै और छित्तेगी फिर। घर आ गया, देख, कोनी मिलूं तो कोनी मिलूं। अरे तू भी अपनी जुबान पर रहिए, नहीं बतानी। तू भी अपनी जुबान पर रहिए, बता दी है। हाँ, अच्छा तो। लास्ट दिन समझ लिया आज तेरा। चल। माचा ना घणी, आजा। ले भाई, किल्ला बह जाएगा। ताऊ, राम राम। अरे राम राम, राम राम भाई, क्या हाल सै? के करण लाग रहा है? अरे ये ठा के गेर दूं सारी। कोई आराम भी कर लिया कर। अरे आराम में सै, जमींदार में किसा आराम सै? ये बवा देंगे देख, मींह बरस रहा है। देख, घामड़ी हो रही है, रोटी पाणी खा ले घर नै जाके। जमींदारां के बालकां नै घाम ना लाग्या करदे बावला बेटा, अर तमने तो कती नहीं लागणा चाहिए, हम तो ले बूढ़े हो गए। ठीक सै ताऊ, कर ले काम। ठीक सै भाई, कर ल्यूं, रह रहा थोड़ा। हाँ, हाँ, हो जाता आज, सूखण लाग रही धरती। भाभी, तू के करण आ गई खेत में? मैं न्यू देखण आई सूं, यो एक सफेदा पड़्या था आंधी में, अर इसके चार डाले थे, दो तो उस दिन लगा गई थी मैं, अर ये दो डाली थी तेरे पै, ये कोनी उठी सै। भाभी, घसड़ा घसड़ा ए उड़ै गेर के आया हूँ, एक दो किल्ले तो घसड़ा के ले जाने पड़े, अर फिर आवे थी तो रोटी ले आवे, मन्ने भी घर नै ना जाणा पड़े। अच्छा, अच्छा, परोठे ले आओ लाट साहब के, घरां तो उस टींगरी की गुलामी करे जाओ, खेत में तेरी करे जाओ, दो डाले सै, गेर के घर आके रोटी कोनी खा ले। किसी बात करे है, टींगरी नहीं, बेटी है वा, अर वा के गुलामी करवावै, अपणा काम तो करे है वा। एक बात सुन, बेटी वा तेरी सै, मेरी कोनी, मेरे आगे दो छोरी सै। भाभी, देख, तेरी दुराणी तो चली गई। फिर? वा न्यू कह्या करदी, अक बालकां नै दुखी ना पाण दिए, वो छोरी के बजाय नै दो बात मन्नै कह लिया कर, पर वो छोरी नै किमे मत कह्या कर। बालकां के ऊपर के बोझ धर राख्या सै, चाकी का पाट धर राख्या, तार दिए कोनी मैं। अर दुराणी चली गई तो मैं भी रांड लुगाई सूं, आई समझ में? मैं थारे आगे पाछे ना हांडूं। भाभी, आगे पाछे हांडण की कौन कहे? और के? देख, या जबान तै गधा चढ़ा दे री, या घोड़ा चढ़ा दे। तू के चाहवै सै, मैं गधा चढ़ जाऊं? गधा नहीं भाभी, मैं न्यू कहूँ, तू बालकां नै मीठी बोल ले, बस उन बालकां का जी राजी हो जा। मेरी ताई भी हमने सारी जिंदगी मीठी बोल बोल काट दी मन्नै तो। तम काम का हाथ कोन लगाओ, थमने मीठी और बोल बोल सुना दूं। तड़के खाट तै सुत्या उठता आया था भाभी। फिर के काम कर दिया? खाट तै उठा आया तो या एक छड़ा था, यो पड़्या सै। लाग तो रहा भाभी, एक छड़ा क्यों सै? तेरे तै तो अच्छा किसे मजदूर नै लगा लियो है ना, दिहाड़ी देगे ना, उस पर डांट तो मार दियो, तने मैं कह दूं तो तेरा मुंह इसा हो जा। भाभी, करण लाग रहा हूँ, मजदूर की के जरूरत सै, मैं अपना काम करण लाग रहा। हाँ, मजदूर की के जरूरत सै, छाती फूकणा तम बतेरे रे। छोड़, तू न्यू दो माँ बेटी तो तम रहे। के कहण आई थी तू, के काम आई थी के? के कहण आई थी? उस टींगरी नै कॉलेज में तो ठा दे, बतेरी पढ़ ली ना, किते काला मुंह करेगी वा, जा लाल होठ करके नै। भाभी, के कहण लाग रही है? सही कहूँ सूं मैं। इसे संस्कार कोनी मेरी बेटी सा। ओहो, अपने संस्कारां में तो सड़े हो तम बाबू बेटी। अपने बाप की इज्जत नै आच्छी ढाल जाणै, उन्नै न्यू बेरा है मेरी ताई की के इज्जत सै, मेरे बाबू की के इज्जत सै, वा किस तरियां राख। म्हारी ए कोनी इज्जत। सै भाभी, इज्जत क्यों ना है? पर वा तो बतेरी इज्जत करे है, तू ही ढंग तै ना बोलती उसनै। एक बात बता, उस ती हक मांगण की तन्नै कही थी के? अक मेरे बाप का हिस्सा कोनी के खेत में? 1.5 किल्टी आवै सै थारी, बोल्यो, गिटान नै दूं सूं, पिलसण आवै तेरे भाई की। अरे इतने रुपये मिले थे मरे जब, थारे मैं क्या काट दिए, और फिर थारे श्यान नै गुमान है। एक बात बता, सारी हाण इतनी कड़वी बोले जागी, तो बालक हार की कोई तो आर ता तारूं थारा। आर ता तारण की बात कोनी भाभी, बस थोड़ा मीठा बोल ले, इस जबान में रस हो है। फिर वाए बात है, काम का हाथ लगाओ कोनी थम, मीठा बोल ल्यूं मैं। चल उसनै कह दी ना, तो मैं कह दूंगा, आगे तो तेरे स्यामी कोन्या बोलेगी। उस छोरी नै समझा दिए, मेरे आगे चोंच काढण की जरूरत ना सै। समझा दूंगा। आंख्यां में का जी काढ लूंगी। अर सुण, मेरी छोरी तै काम कहण की जरूरत ना है। ये गेर के छड़े अर घर आके खाइए रोटी। ठीक सै भाभी। एक गंठा रोटी धरी है बैठक में। खा लूंगा। हाँ। बाकी देख, तेरा न्यू बेटियां गैल दो बात करण का हिसाब कोनी बणता। पता किसे गैल ना करूं दो बात। हाँ। जे काम करो तो ढंग तै, फिर थम कहे तो कोन लागो, तमनै तो हक चाहिए सै। ठीक सै भाभी। ताला गेर के घर नै चल्या जाइए। मैं उसका भुल्ली हर के जाके आऊं सुबह ढाणी में, वो आसंग कोनी उसकी। जाया भाभी। पढ़ ली के? हाँ, पढ़ ली माँ। सुनीता। ले, थोड़ा ठंडा पी। हाँ माँ, के को? ये ठंडा पी ले नै, फिर पाछै वा टींगरी आ जाएगी, घेटी मां तै काढ लेगी ना, सांस मारेगी। इब्बे के पी लिया, इब्बे आ धमकेगी, देख लियो, कोई चीज छुट्टी खाण दे। पी जाओ ना गट गट तम। इसनै तो माँ पहला प्रवचन देणे, नू नी पहला काम कर ले। तू भी पी ले। घणी बोलै है के? बोलण नै रहण दे तम, तावली तावली ठंडा पी लियो। अर सुण, उसके मुंह ना लाग्या करो घणी। माँ, हम तो किमे ना कहते उसनै। ये कहण की बात कोनी, जो चीज खाणी हो ना, दोनों भाण भीतर बड़ के खा लिया करो। तो माँ, कौन सी हम चोरी करके खावें हैं? म्हारा घर सै, जड़ै जी करेगा उड़ै बैठ के खावांगे। अरे, उसके डर तै हम खाणा पीणा थोड़ी ना छोड़ांगे माँ। बेटी, एक तो सांस मार दे, तम कांधी हो जावे। हैं, देखिए, सुख दी आवै सै, किमे खा पिया लागे ही कोनी नी। अर वा झोटा सी होंदी आवै सै। लुक छिप के भी खा ले फिर वा, उसनै कोई टेंशन थोड़ी ना है। ये हम तो छोड्या ना करो नै। थारे भी तो घेटी तले उतरदा हो, अर दाऊ पढ़्या करो। तम दोनों जणी मेरा नाम रोशन करोगी, मेरी थारे ऊपर आस टिकी सै। टेंशन ना ले माँ, आस टिक री ना तो तेरी आस नै पूरी भी करेंगे हम। और के, तन्ने न्यू ए लगा ली के? धक्के खा के आ जावां हम। बेरा नहीं, वा तो जा सिंगर डूंगर के नै। अर देख, घणी क्यां नै पड़ण दूंगी मैं उसनै। कह दिया उसका बाप तै भी, अक उसनै समझा दे, वा जा तड़कै ही लाल होठ करके गिरका के नै, किमे एक दो और लगा के कहूंगी, आपे घरां काम करणा पड़ी रहेगी, अर तम अपणा आराम तै पढ़ो, थारा बाप की पिलसण आवै सै। ठीक सै। तो माँ, तू पहला ही कह दे नै, तू बाट देख रही है कि कहूंगी उसके बाप नै, तू अकेली काम में दुखी हो जा, कद तै करे जागी। ए, कह दिया मन्नै उस तै ही, अक इस टींगरी नै ठा दे स्कूल में तै, ना काला माथा करेगी, पर तम इसा काम ना कर दियो, कदे मन्नै नीची नाड़ करनी पड़े। या बात क्यों कहवै थी माँ? न्यू कह देती पढ़ाई में कमजोर है, क्यों खर्चा लगाण लाग रहा है, अर या काम सीख लेगी घर का, न्यू कह दे। ए, मैं किम्मे भी कहूँ चाहे, पर उस टींगरी की टाल करवा दूंगी कॉलेज में तै। अर तम पढ़ो मन लगा के, जो चीज चाहिए मन्नै ऐसी तैसी बता दे, आप ल्या के दे दूंगी मैं, ठीक सै? माँ, मन्नै है ना कल 2000 रुपये चाहिए हैं। ए, ले जाइए। हाँ। 1000 मन्नै भी दे दिए माँ। ले जाइए बेटी, पढ़ण की चीज ल्यांदी होगी। हाँ, और किताब ल्याऊंगे। बस ठीक सै तो। हाँ। पढ़ ले। मैं न्यू देखूं हूँ, के बना के गई सै काला माथा आली। देख ले, उसके तो बनाण में भी स्वाद ना आवै खाण में, जा। ठीक सै, मैं और किमे बना दूंगी। ठीक। मेरे खातर तो मैगी बना दिए। फिर बोलै थी ना तू। और मन्नै तू क्यों बोलै थी? के कही थी मन्नै तेरे तै? फालतू ना बोलै तो, बता दूंगी नहीं तो माँ तै। धमकी ना देवै तो, मैं भी बता दूंगी। देती। तू आडी टेढ़ी बात काढै है। आडी टेढ़ी बात। तन्नै तो प्रॉमिस करा था, भूलै मत ना। आरजू की तो टाल होगी कि ना होगी, तेरी जरूर होगी, मन्नै लगा लिया हिसाब, देख लिए। तू भाण सै के मेरी दुश्मन है? कौन से जन्म का बदला काढण लाग री मेरे तै, डैण? हे भगवान। आरजू? बैठे हो बाबू? मैं तो बैठा हूँ। कोई आए? इब्बे आया था बेटी। अर तू कॉलेज ना गई? बाबू, मेरी के माँ बैठी है, जो सवेरे पहले काम करके नै, टिफिन पैक करके नै, मेरे लत्ते प्रेस करके नै देगी? Our new कहेगी, जा बेटी, कॉलेज में चली जा, अर दिखे सुथरी तरियां पढ़ के नै आइए, टाइम तै घर नै आइए। मेरे गेल्या ऐसा कुछ कोनी होंदा। मेरी एक ताई है इस घर में, जो कद्दे भी न्यू कोनी चाहती कि मैं नहाई धोई रहूं या मैं पढ़ ल्यूं, लिख ल्यूं, या कोई मेरे तै बोल ले, चाल ले। ऐ है, बेरा है, ताई ना आस्ती मेरी कोई बाण भायली कोनी बणन दी। कॉलेज जाणा तो दूर की बात सै, जिस दिन लुक के गई हूँ, उसे दिन कॉलेज में पहुंची हूँ। हाँ आरजू, किसी बात करै बेटी, तेरी माँ कोनी, बाबू तो बैठा है, अर तेरा बाबू पढ़ावैगा बेटी। तेरी ताई की बातां पै मत ना जा। अर फिर के हो गया, बड्डे स्याणे आदमी कह भी दिया करै। अर तेरी ताई का स्वभाव इसा ए सै। अर बेटी, तेरी ताई की बातां पै जाकै है ना, कॉलेज जाणा बंद ना करै। देख, इब तेरा बाबू जीवै है, अर तेरे बाबू की जितना सांस चालै है ना, इतना अपनी बेटी की सारी इच्छा पूरी करूंगा। बाबू, थम सो सिर के ऊपर, जिद्दे तो इतनी पढ़ ली, जै ताई का राज हो अर तो मन्नै के कह के गेड़्या का बेरा लाग जा। पढ़ ली नी आरजू, आगे भी पढ़ना है बेटी तन्नै, अपने बाबू के सारे सपने पूरे करने हैं। बाबू, थम चिंता ना करो, ताई जो बात कहै ना उनका मैं बुरा ना मानती। बस मेरा दुख इस बात का आवै है कि ताई अपनी बेटियां तो बेटी मानै है, पर मेरे तै कदे आज ती बेटी शब्द यूज कोनी करा है। फिर थम बताओ ना, दुख कोनी आवै के? सही कहै बेटी तू, बिना माँ की बेटी सुन्नी होया करै, उसनै कोई हो किम्मे कह दिया करै, ना उसकी कोई भावना नै समझ्या करै। अरे ओ भगवान, थोड़े दिन और तेरी माँ नै छोड़ देंदा, क्यां नै मेरी बेटी नै दुख पाणा पड़ै। पर मन्नै नी सोची थी। ले, अपणा सबर करया, मखा छोरी नै तो इसकी ताई पाळ लेगी, ताई भी तो माँ हो है। पर ताई नै तो एक डायन का रूप धारण कर राख्या है बेटी। बाबू, भगवान नै माँ कोन्या छोड़ी। मैं न्यू सोच्या करती कोई बात कोनी, मेरा बाप सै, पर थमनै बेरा है, ताई तो न्यू भी ना चाहती कि इस गाम राम में थारी कोई इज्जत रहवै। और मन्नै सीधी इस बात के ताने देवै है कि तेरा बाप तो है ना किल्ले बोवै है, के करै है, के हो उन किल्ल्यां तै। उसनै न्यू कोनी बेरा इस घर में जो पेट भरया जा, वो इन किल्ल्यां में गेहूं आवै, उस कारण ए भरया जांदा होगा। बेटी, बेरा तो सारा है उसनै, पर वा नुगरी है। अर तेरी ताई तै न्यू सोचै है, हम इस गाम में ही नहीं रहवां, पर उसनै न्यू बेरा है, ये बिना बाड़े के मजदूर हैं, इन तै करवाए जा काम, बस इस मारे इस घर में राख रही आपां नै। बाबू। ना तो एक दिन भी ना राख कर राजी। मैं थमनै इतना कहूँ हूँ, ताई जो कहै ना, कहण द्यो। मैं ताई की बातां का बुरा ना मानती। अर रही बात मेरी पढ़ाई का, तो मैं अपनी पढ़ाई पूरी करूंगी। अर एक दिन ऐसा होगा कि ताई की नजर नीचे होंगी अर थारा सिर ऊपर। हे बेटी, मैं तन्नै कहूँ, तेरी ताई का सिर भी ऊंचा ही रहे। आपां नै कोई नीचा कोनी दिखाणा बेटी। बाबू, मैं ताई का सिर कदे नीचा ना करूं, पर कह्या करैं ना, जो लोग दूसरे की औलाद पे या दूसरे के रोळा पे ध्यान दिया करैं ना, अक्सर उनके घर टूट जाया करैं। बेटी देख, वै भी तेरी भाण है, जब वै किमे गलती करैं तो उननै भी कह्या कर, उननै भी समझाया कर। वे तो मन्नै कदे भाण मानती ही कोनी। वै ना मानैं बेटी, उनके ना मानण तै के वै तेरी भाण ना बणेंगी, हैं? ये तो उनके मन का बहम सै, भाण तो भाण रहेंगी। जब उन दो भाणां में तै भगवान एक भाई दे दे अर ताई कै, तो आज वो मेरी जिम्मेदारी भी समझता अर आपकी भाण की भी। पर राम नै भी है ना, दोनों भाणें दे दी। वे तो खुद नै खुद ना समझती, अर माँ नै माँ कोनी समझती। देख, इंसान की हर इच्छा पूरी ना होया करै। आपां जो चाहवां ना, वो सब ना बण्या करै। वो तो भगवान जिस तरियां राख्या करै ना, उस तरियां रहणा पड़्या करै, हैं? बस बाबू, भगवान राखणे लाग रहा है, पर मैं इतनी बात पक्की कहूँ कि ताई का कहणा था मैं अपनी पढ़ाई ना छोड़ूं। देख, तू पढ़ाई ना छोड़े, तू पढ़ाई करदी रह, हैं? अर तेरी ताई तै तू किम्मे मत कह्या कर, मन्नै के चाहिए, के नहीं चाहिए, मेरे तै बता दिया कर। अर तेरी ताई जो भी काम करै ना, बिना कुछ कहे हाथ उठा दे है। थम बताओ ना फिर के करूं? एक आधा शब्द तो बोलना पड़ेगा, कत्ती पिटूं। छोटी थी जब नू सोचा करती, कोई बात कोना ले, मार दे है, छोटी हूँ। आज मैं बड़ी होगी, उसकी बेटियां की बरोबर की हूँ, आज भी हाथ ठांदी हाण बार ना लगांदी। तेरी ताई तै बड़ी ना हो रही बेटी, अर तन्नै या न्यारा होण आली के बात कही तेरी ताई तै, अक म्हारा हिस्सा बांट दे? आज खेत में कह थी वा मेरे तै। हिस्सा बांट दे? मन्नै कोई हिस्सा की कोनी कही। ताई नै मेरे तै या बात कही थी, नू बोली, तेरा बाप जो किल्ले बोवै न, वो तेरा ताऊ के हैं, अर यो ढूंढ तेरा ताऊ का, थारा कुछ भी कोनी। जब मन्नै या बात कही थी, ताई, अगर मेरा बाप चाहंदा न तो डोली भी करवा दे, अर इस घर में तै परां हम इकट्ठे रहवां हां नै, अर किल्ले म्हारे भी हैं। सोच ले आरजू, न्यू मान ले बेटी, या तेरे बाबू की तेरी परीक्षा चल लेण लाग रहा भगवान, अर इस परीक्षा में आपां नै बाबू बेटियां नै पास होणा है। तेरी ताई किमे काम की कह दे ना, तो उसनै नाटिए मत ना तू, तू कर दिए। मैं तो नाटदी कोन्या बाबू, नाटदे नाटदे ना नाटती ना, जिद इतना कुछ कह, जिस दिन नाट जाऊंगी उस दिन तो बेरा कोनी ताई धक्के मार देगी मेरे हिसाब तै तो। लाडो, इस काम खातर है ना, देख, कॉलेज की टाल ना करे, थोड़ी 1 घंटा पहले उठ के अर करके काम फिर चली जा कॉलेज में। मेहनत करण आले की कदे हार कोनी होंदी बेटी। ठीक सै बाबू, चली जाया करूंगी आगे तै, ना करूं टाल। तन्नै रोटी राटी खा ली? मैंने तो खा ली, ल्या दूं थमने भी? जा ल्या दे बेटी। ले। बता, हे भगवान, किसे नै बेटी दे ना तो उसकी माँ नै उसतै पहले मत ना ठाइए। चिक्कड़ हो जाए सै जिब्बे, कितना ही सामर दे चाहे। ताई राम राम। राम राम भाई, राम राम। तै भी ताई काम का लागी रह है। के करां भाई, जमींदारां के बालक सां, काम तो करना ही पड़ेगा। हाँ, या बात भी ठीक है। हाँ, ये छोटी पाडी क्यों राख्या करो, इन्हें दे दिया करो। हैं? अरे। ये कद धन बनेगी थारी? मैं स्यां झूठा कूटा खा के हो जाएगी। या बात तो ठीक है ताई। ये भैंस लियावां, लाख तै ऊपर की आवै सै। अर इसका न्यू ना बेरा, 30 रुपये रोज के खागी ना, या कदे न कदे या ही हो जाएगी लाख तै ऊपर की। हाँ। ताई, मन्नै थारे तै बात करनी थी। बता भाई, के बात करनी थी? ले, पहला तेरे तै ही सुनूंगी बात। देख ताई, कहंदा तो अच्छा कोनी लागूं, पर बात कहनी पड़ेगी, क्यों घर की बात सै। हाँ, ना बताऊंगा, फिर थम मैनू कहोगे, भाई तन्नै बताई कोनी पहला। अपने निशा पर थोड़ा ध्यान दियो। के मतलब भाई, के कहना चाहो तू? खुल के बता। ताई, खुल के तो इसी बात सै, शर्म आवै है बतांदी हाण भी। क्यों रे? परला मोहल्ला का छोरा है चंद्रपाल का, हाँ, वो टिंगर अर अपना निशा दोनों आपस में बात करे हैं, अर कई बार आंदे जांदे देख लिए मन्नै। बेटा, के कहण लग रहे हो? ताई, ठीक कहण लग रहा हूँ। वो टिंगर का तो दो चार धर भी दिए मन्नै, अर कई बार दबड़का भी लिया। मखा भाई, हमारी इज्जत सै, आराम तै रह जा। अरे ये चीज गाम गुआंढ तै बाहर ना होया करे। हाँ, गाम गुआंढ की छोरी अपनी भाण बेटी होया करे। तन्नै जमा शर्म कोनी आंदी ये बात करदे, काम करदे हाण? मन्नै तो निशा तै कई बार कह के देख ली, मखा निशा भाई ध्यान कर ले, शर्म कर ले थोड़ी बहुत, पर मुँह आई बोलै वा तो। भाई मेरे तो जचै कोनी अक निशा किमे उल्टी सुल्टी बोलै। मन्नै तो लागै तेरी किमे न किमे गलती रही होगी। क्यों मुँह ठंडे थम सोए सदा के? ताई मुँह ठंडे तो सां, पर दूसरा खातर, अक लड़ाई लड़न खातर, पर नू कोन्या कि अपना खातर हुआ। अरे हाँ। हमनै कद पाछा अपने समझण लागे तम? ताई, नू ये तो रोला माच रहा थोड़ा बहुत, हाँ, ये छोटी मोटी बात तो होंदी रहा करे, पर भाण बेटी अपनी सै, ठीक सै, अपनी भाण बेटी नै नहीं समझावांगे तो किसनै समझावांगे? थारी बेइज्जती और म्हारी बेइज्जती बराबर सै। थारली भाण नै समझाओ सो कदे? किसी बात करा रही ताई, म्हारी भाण नै समझाई, जिद्दा ब्याह शादी करके नै भेज दी हमनै तो वा। न्यू बेरा है कांई खड्डे खोदगी है। ताई, के बोलण लाग रही है, एक तो सोच समझ के बोल। मैं तो तो तू भी सोच समझ के बोल मेरी छोरियां के बारे में। ताई माँ, मैं न्यू ए कहना चाहूँ सूं। मैं आराम तै बताने खातर आया सूं तन्ने, ठीक सै, समझ ले थोड़ी ही। हाँ, तो मैं भी आराम तै कहूँ हूँ, लफंडर थम आप, खोट काढो मेरी छोरियां का। मन्ने तो न्यू लागे अक मेरी छोरियां पे देश बळे सै। ताई, बळन की बात कोन्या। और? मैं तो बताऊं था तन्ने, पर तू न्यू छो में आवे है, आगे बताने की टाल कर दे हम तो। जबान भी ना काढ दिए मेरी छोरियां के बारे में। ताई, हम क्यों काढांगे? लोग काढ देंगे। कसर भी कोन छोड़ो तम। जात जागी फिर मानी जाएगी। मेरी जागी, थारी तो कोन जा। मेरी छोरी सै, खुला खाणा अर खुला रहणा। तै तो लुगाई जात सै, घर ना बैठ जाएगी, मुंह ढक के पड़ जाएगी भीतर, हम कड़ै जावांगे, हमने तो बाहर निकलना पड़ेगा। तो लुंगाड़े तम रहे रे, हुज्जत करने बारने, मन्ने मेरी तो जरूरत है कोनी। ताई, इस एक में काम करने वाला है, तो दूसरे तै बता के आऊंगा, तेरे तै ना बताऊंगा आके ने। अरे मैं पूछ लूंगी, मेरी छोरियां का मन्ने पूरा भरोसा सै, आई समझ में? अर तन्ने न्यू कहूँ सूं, मेरी छोरियां के बारे में जे उल्टी सीधी बात मुंह में भी घाल ली ना, तो मेरे तै बुरी ना जान जिए, समझ गया? ताई, आज तो गला पकड़ लिया है, पर अगर आइंदा आगे घेटी पकड़ूंगी न्यू। घेटी पकड़। हाँ। मेरे में गलती हो तो 100 बार पकड़, माँ समान सै तुम्हारे। तेरे में गलती या सै, अगर मेरी छोरी आई तू उल्टी सीधी बात तेरी छोरी कोनी, म्हारी भाण सै वो, ठीक सै? एकली तेरी छोरी कोन्या, या समझ लिया कर। आजकल भाण्यां ने न्यू देखा सै, अक ये कड़ै जा है एकली। देख ले। हाँ, किते तकां। बेशरम हो रही बू, हम तो ताई तो जमा। शर्म खुद के कोनी नी, होण जड्डा हो रहा सै, डाढी मुच्छां आला, मेरी छोरियां के बारे में उल्टा सीधा बोले सै। मन्ने कोनी बेरा मेरी छोरी किसी की सै। बिना काम का माथा खराब करना। ये भावें गाम में और छोरी है कोनी, मेरी छोरी रड़कै सबकै, कदे किमे, कदे किमे। खल भी थोड़ी बच रही सै, दो चार टेम की। ओए टिंगर, उरा। हाँ। अरे उरा ना। हाँ। अरे, कड़ै हांडै सै, मेरी नाक कटावैगा। अरे। अर के करण लाग रह्या सै तू? के हो गया? के हो गया? हाँ। अर मन्नै पूछै सै। अरे बात तो बता दे। अरे, पहले तो तू बोलण की लकत भूल गया। अर किस तै बात करण लाग रह्या? तेरा बाबू हूँ मैं। हाँ रे, के काम सै? पापा, वो तो गलती तै बोल गया, तू ए टाड का हो था। अरे गलती तै बोल गया, तन्नै लुगाई चाहिए तो मन्नै बता दे, तेरा ब्याह करवा दूं। किस टींगरी सेती बतलाण लाग रह्या तू? कौन कहे पापा तेरे तै? कौन कह सै? अरे घर नै शिकायत आ ली, शर्म कोनी के तन्नै? पंचायती आदमी सूं मैं, गाम में के मुंह दिखाऊंगा? इज्जत सै मेरी। कौन कह गया तेरे तै? कौन कह गया? अरे कोए को, तन्नै इसतै के मतलब? तू नू बता, किस तै बात करे सै? अरे मैं किसे तै ना करता पापा। झूठ ना बोले, नू कोए कोन कह, मेरा नाम कोन लिया किसे ने, सच्ची बता दे। अरे तेरी माँ सै ना, जाके गाम बैठगी, नू कोनी घर ना रह ल्यूं, बालकां की संभाल कर ल्यूं, मन्नै तो 100 काम रह सै, बता दे सच्ची। अरे करूँ पापा, एक तै करूँ हूँ। हाँ? एक तै करूँ बात। क्यों करे? अरे कमीण, जमा एक लिहाज शर्म तार दी, कैसे एक तै बात करूँ सूं? अरे गाम की छोरी तो भाण बेटी होया करे सै, अर तू क्या करण लाग रह्या सै? बाबू, गलती होगी, आगे तै ना करूं। अरे कमीण, तन्नै सोच भी किस तरह ली? मन्नै ये संस्कार दिए थे, अक तू भाण बेटियां छेड़िए? बाबू, हैं? होगी, नादानी में हो जाए गलती। नादानी? अरे कमीण, तू कोड हो रह्या है, मेरे बराबर का हो रह्या सै, समझदार हो रह्या सै, तड़कै तेरा ब्याह भी करूंगा, अर तू इसे काम करेगा, तो मैं लोगां नै के तो मुंह दिखाऊंगा अर के बात करूंगा। ठीक सै बाबू, आगे तै ना करूं। ठीक नहीं, घर ना रहिए, ना टांगां नै काट लूंगा इननै, समझ गया ना? आज पाछै जै शिकायत सुन ली ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै पापा। ठीक सै पापा। अरे कड़ तै सीखे ये लक्षण है? अरे। तो होगी पापा गलती। गलती होगी, गलती कोनी, बहुत बड़ी गलती कर राखी सै। अरे ना तो हमने कदे काम करे ये अर ना देखे। अरे तो कंजर पैदा होया सै, म्हारा नाम डबोगा। अरे गाम में म्हारा नाम तो जाणे सैं लोग। सरा बेशरम, मैं बताऊंगा तन्नै। हाँ तो के बात होगी? अर वो भी उस दिन तो मैं सुनीता नै नरी धमकाई, माँ तै बता देती वा। न्यू तो मन्नै बेरा ही है। हाँ तो अच्छा, मन्नै न्यू बता। निशा। हाँ, हाँ माँ। के करे थी? किमे ना। इस फोन नै काट पहला तो। माँ, फोन तो कट गया, कट गया। किसका था? किसे का ना, वो। मन्नै बेरा सै, चंद्रपाल आला छोरा का फोन कोन था? ना माँ, कि उसका मेरे धोरै क्या खातर आओ था फोन? हाँ, उसका तेरे धोरै क्यों आओगा फोन? उसका तो मेरे धोरै आओगा। थारे धोरै तो कोई गाम का बड्डा अफसर का आओगा, सरपंच का आओगा, मेंबर का आओगा, कोई और बड्डा महात्मा तपदा होगा मैं डेरे डारिया में, उसके फोन आओगे। उस छोरा का फोन क्यां नै आओ था तेरे धोरै? न्यू कहना चाहती होगी। तो माँ, के बात होगी फिर? मैं तेरी माँ लागू सूं, मन्नै तेरा एडी तै लेके चोटी तईं का बेरा सै। एक बात और सुण, थम सो ना मेरा गुरूर सो। हाँ, थारा कारण मैं घमंड तै जीऊं सूं। इसा ना हो कि थारा ही कारण मेरी नीची नाड़ हो। आंख्यां मां का जी काढ़ ल्यूंगी। माँ, गलती होगी, आगे तै कोई काम ना करूँ। इब तो तन्नै भीतर कहूँ सूं मैं, आगे तै कोई इसा काम ना करे। अर ना फेर गेर के तेल आग लगा दूंगी 1 मिनट में। ना माँ, इब तो गलती होगी। क्यों करे थी छोरा तै बात तू? किसनै पूछ के करे थी? हैं? किसे तै ना पूछी, गलती तै फोन मिल गया था उसका, मेरे धोरै बात करण लाग गया। इसा काम ना करे, अक थारे लक्षण मन्नै बाहर क्यां तै बेरा पटै। तन्नै बेरा है, जे कोई कह देगा तो कितनी की नीची नाड़ होगी मेरी। एक फौजण सूं मैं, फौजण है। समझ गई होगी के कहणा चाहूँ सूं मैं। समझ गई। हाँ। माँ, गलती होगी, आगे तै तेरा सिर ना झुकण दे, आगे तै मैं किसे तै बात ना करूँ। तू नू चाहवै ना अक मेरा घमंड ना टूटै, तो कोन टूटै तेरा घमंड। जो तू म्हारे पे विश्वास राख रही है ना, वो विश्वास सदा उम्र बना रहेगा। देख लिए, ये तेरी पहली अर आखिरी गलती है, अर नहीं तो फिर तू जाणे है, जब मैं आरजू गेल इसा कर सकूँ हूँ, तो तम तो किस खेत की मूली सो। मैं माँ सूं, भीतर तै नरम, तो बाहर तै करड़ी भी सूं। सोच गई होगी, पढ़ण भेजूं सूं मैं, गुलछर्रे उड़ाण ना। रपिये भेजूं सूं ना गोजी में, तो थारा खाण पीण खातर भेजूं हूँ, ना कि लोगां नै खुआण नै। आगे तै ना होवै गलती। सोच लिए? सोच ली। इस छोरा का फोन आणा नहीं चाहिए। मैं इबे ब्लैक लिस्ट में गेर दूंगी। अर ना वो छोरा तेरे धोरै खड़्या दिखणा चाहिए। न्यू ना सोचिए, हम एकली जावां कॉलेज में, या माँ थारी गेल गेल रहेगी। हाँ, सुनीता नै और करड़ी कर दूंगी मैं, और तेरे तो कान खींच दूंगी। देख लिए, काम करणा आगे नौकरानी ढाल रख रखी ना टींगरी। तमने काम का हाथ कोन लगाणा ना। खेत में उसका बाप काम करे है, खेत का डोला देख्या है? फिर बैंक में देख्या सै, एटीएम ले जाओ सो, रुपये कढ़ाओ सो, अर वा कैंटीन देखी सै, उसमें खाओ सो, अर लोगां नै खुआओ सो। माँ, कहण लाग रही, गलती होगी। क्यों होगी? मेरे पे कोनी होई गलती? आज कोनी मरा तेरा बाप है? मैं भी हांडूं के न्यू डक डक ए। उरा लखा ने मेरे कानी। आगे तै कोई शिकायत का मौका ना दूं। शिकायत का मौका ना दूं। इसी गलती कर क्यूकर सकै तू? एक फौजी की छोरी हो गई। माँ। बड़ा दूं ठा के नै अलमारी के आड़े, दफन कर दे इस बात नै। बाहर नहीं जाणी चाहिए भीतर तै। सोच लिए। अर जब माड़ी सी भी सुण लेगी ना वा, तो उन्हें बात आ जाएगी बाबू बेटियां नै। हाँ, ये तो वह गुलामी करे है, अर ना थमनै गुलामी करनी पड़ जाएगी, जूठे भांडे मांजणे पड़ जाएंगे। मैं कहण लाग रही, आगे तै ना करूँ ना। हाँ, लाग रही। कम मेरे सिर की सूं। हाँ ने? तेरे सर की सूं, कोनी करूँ आगे तै कोई गलती। सोच लिए, अपनी माँ का मरिया मुंह देखेगी। की है तेरे? के तरीका है यो? तरीका तो इब तन्नै रुक्का मार के बुलाऊं के? अर रुक्का मार के बुलांदी तो के ताई आ जाण दे मेरे धोरै? क्यों? एक बात बता बेबे, ताई निशा नै क्यों मारण लाग रही है? अर वो किस छोरा की बात कर कद मारण लाग रही है, किस छोरे की बात करण लाग रही है? बेबे। कित जा लिया, तेरा दिमाग सटक गया के? देख, मान्या तू निशा की बड़ी बाहण है, अर बाहण तू मेरी भी है। न्यू बातां नै ना लकोवै। इसी मंदी कोन बोलै थी ताई, तेज तेज बोलण लाग रही थी, सारी बात सुणी मन्नै। बता दे बेबे। के बताऊं, वो तो बात मन्नै सुणी थी, अक दीवारां का कान होया करै, आज मन्नै देख भी लिया सच्ची में। बेबे, दीवारां के कान की तो इसी बात है, जब ताई आंगण में होके कहती तो गाल में सुण जा, तन्नै भी बेरा है। तो वो माँ बेटियां की बात है, अर माँ उसनै समझाती होगी किमे, तेरे के दिक्कत हो रही है, अर तन्नै के सुण लिया इसा? बेबे, माँ बेटे की बात कोनी, मन्नै भी बेरा है, वो ताऊ चंद्रपाल उसका छोरा की बात थी। देख, जे ताई नै शक है ना, तो कोई बात कोना, पर यो ताई का शक है ना, हकीकत में ना बदलियो। घणी चौधरण बनण की जरूरत ना है, ठीक? अर मेरी बाहण पे इल्जाम लगाण तै पहले 100 बार सोच ले, ठीक है? खुद गंदी है तो उसनै भी गंदी समझै के तू? मैं गंदी हूँ? फिर? फिर अच्छा कौन है इस घर में? तू रहण दे, घणी बकवास करण की तो जरूरत ना है। घणे दीवारां का कान लगाण नै रहण दिया कर, अपणा काम पर ध्यान रख्या कर। आई बात समझ में तेरे? ठीक सै बेबे, ध्यान रख लूंगी। तू भी निशा का ध्यान रखिए। वो मेरे पर छोड़ दे तू, मैं ध्यान रखूं या ना रखूं, आई बात समझ में? पर तू अपणा ध्यान जरूर रख लिए। नौकरानी है, नौकरानी बण के रह, चौधरण मत ना बणै। ठीक सै। चाल के ना, या सिखावैगी हमनै। चुप क्यां तै है तू आज? तेरा के हो रहा है इबे? किमे ना हो रहा मेरा। कड़े जाओ है? वो हम तू कौन है पूछण वाला, चाहे हम कित्ते जावां? तू क्यों बोल रहा है? तेरे तै किसे ने पूछी है? बाहण हूँ इसकी, और मैं ही बोलूंगी। मेरे तै बात कर, जो बात करनी तने। अड़े सालियां की एंट्री कोनी, बात मन्ने उससे करनी है। तो अपनी औकात में रह के बात कर, आई बात समझ में? और किसने साली बनाण लाग रहा है? बाहण लागूं तेरी, और लागे तो बाहण या भी है। डूब तो तम दोनों गए, एक गाम के होके भी तम प्यार करो हो। बाहण, इसतै पूछ के लागू मैं उसका। अरे इससे के पूछे तू? मेरे तै पूछ ना, जब मैं बात करण लाग रही रे। सुनीता। चुप हो जा तू। निशा, तेरे तै कई बार कह रखी है, अकेली आया कर। सुनीता, तू जा ना बेबे, मन्ने बात करनी है 2 मिनट। भेज दे ने। तो तू जा, हम बात करके ना फिर। 2 मिनट में आ जा, अड़े ही खड़ी हूँ मैं, कित्ते ना जाती। इन्हें जाण दे, चल अभी कैफे में चलांगे। कैफे में मन्ने तेरे तै बात करनी है, चल। चल। या भी तो गेला ही है। आऊँ हूँ मैं। मैंने 2 मिनट की कही थी, अड़े 1 घंटा। आ जाएगी, चली जा तू। तू चुप रह, मैं तेरे तै बात ना करती, अपनी बाहण ना बोलूँ हूँ। जा तू, आ जा, बात करनी मन्ने तेरे तै। यार, तीतरी है, बेरा के माची रहे। डांगरां ने दोनों कमरे तूड़ी के बारणे खराब कर दिए, कितना ऊपर ताईं रोक ले। इसने तो डांट देगा ताऊ। अरे सोमड़े। हाँ। तू कित हांडै हो रहा है? अरे तूड़ी, ये डांगर हांडै ना, ये खराब करें भाई। मैं न्यू कहूँ तूड़ी तो डट जाएगी, घर ने क्यों ना डांट लिया अपणा ने? घर ने? और के? डट रहा घर, कित जा भाई चाल के? पहले तो ताऊ जो पगड़ी बांध रहा है ना, इसने तार दे, क्योंकि या मैली हो ली तेरी भी। अरे किसी बात कर, आज तड़के तो धोएड़ी बांध के आया हूँ, मैली क्यां तै होती भाई? लागै ताऊ तू मेरी बात ना समझा, मैं न्यू कहूँ घर की इज्जत कानी देख ले तू। अरे घर की इज्जत ने के हो गया भाई? तेरे लिए छोरी गैर चालण लाग रही है। सोमड़े, के बोलण लाग रहा है? किमे तो शर्म कर ले। अरे घर की घर में तू अपनी बाहण बेटियां के बारे में के बोलण लाग रहा है? तो आज तै पहले ना कही मन्ने कदे, और मेरे भाई ने थारी भाभी तै भी बताई थी या बात, उसने भी यही कही थी, बोले अपना घर है, डट जा, देख मैं दिखाऊं तन्ने तो। के दिखाओगा भाई? ले देख ले ताऊ वीडियो। या तो हमारी निशा है। हाँ, थारी निशा है। अरे यो छोरा कुण है? गाम का है अपना। अपने गाम का है? हाँ, मेरे ख्याल तै तो उसका के नाम हो, हांड्या करे एक बूढ़ा आदमी आया करे कई बार। चल। मैं बताऊंगा ताऊ किसका है यो। आ गया भाई, बताए देगा ये। चंद्रपाल का सै यो, परला मोहल्ला में। चंद्रपाल का छोरा है यो? हाँ। अर ताई तै सारी बात बता दी थी, गला पकड़ लिया मेरा तो। मैं तो कह दी ताई तै, मैं ताई थारे गेली म्हारी बेइज्जती होण लाग रही है, संभाल लियो अपनी इज्जत ने। दीपक, सहज बोल, बाहण बेटी की बात सै, ठीक सै? ताऊ, आड़े तो कोई लगदा भाई कोई सही कोन्या, के सहज बोलूं, अपनी भी इज्जत तो जाए ली। जो वीडियो ले रहा है, इसने मेरे धोरै भेजी, मन्ने कही थी इसतै, मैं ताऊ धोरै जा क्या, फिर मैं भी आऊँ हूँ। अरे या वीडियो के बेरा ताऊ, मेरे धोरै किसे यार दोस्त ने भेजी थी। मैं कहूंगा तेरी ताई ने। अरे भाई देखा, जब मान जाएगी ना, बाकी तने बेरा उसका स्वभाव का। अरे भाई, देखी सै ना, और किसे धोरै ना दे। और किसे धोरै क्यों भेजां थे ताऊ हम? हम खुद जाणकार सां, ठीक सै, अर समझदार सां, ये चीज करांगे तो म्हारी खुद की बेइज्जती सै। दीपक, तू तो स्याणा बेटा, और कितै हो ना वीडियो, फोन हम कटवा दिए। मैं करवा दूंगा सारे काम, थम एक बार जाके ना ताई ने संभालो। अर ताई तो म्हारी मानदी कोन्या, ताई तो मैंने पहले भी समझाई थी, मैं ताई छोरी कानी ध्यान दे ल्यो, एक बार थम जाके ना छोरी ने थम समझाओगे ना, तो थारी बात मान लेगी वा। यो तो रोला सै, तेरी ताई मानदी कोनी। हाँ, कोई सर ने तो मेरा भी सीधी आवे है। ना, एक काम कर ल्यो, तो रिश्ता देख के ना उसका ब्याह कर द्यो। बढ़िया तो यो ही रहेगा। या बात सही बताई दीपक तने, क्योंकि है ना, भीत का सर मारण तै अच्छा ना, अपना और कोई राह देख लेना, वो बढ़िया हो सै। हाँ। तेरे ताई तै कहना और भीत का सर मारना बरोबर सै। बराबर सै, पर एक बार ताई तै जरूर बात करनी जरूरी थमने। भाई। थम ताई तै बात करोगे ना, उसका राह घाटे गले है। चलो देखूंगा, ले एक बार तै टकराऊंगा। हाँ। के कह सै, के ना कह, के बेरा उसकी बुद्धि में सही हाँ, आ जा। तो एक बार जाके थम बात कर लियो, और इस टिंगर का इलाज हम बांधां, ठीक सै? टिंगरी का बांध दिए, तो टिंगर का तो हम बांधेंगे, कॉलेज कालेज छुड़वा दे उसका जाना। वो ताऊ का काम सै, काम ठीक सै, करूंगा कोशिश भाई। देख, ठीक इसा तो करियो मत ना रे, भाईचारे में सुलझा लियो। वो भी भाईचारा, भाईचारा तो छोड़्या कोनी उसने, भाईचारा वाला काम करार ने, तो ये कर्म कोनी करार वो। गाम की गाम में, हर गाम की बाहण बेटी, अपनी बाहण बेटी होया करे, चाहे छोटी कास्ट की हो, चाहे बड़ी कास्ट की हो, किसी हो, चाहे, और हर बराबर के है अभी तो। दीपक, ताता खाए मुंह बळ जा रे बेटा। चंद्रपाल तै बात करूंगा मैं, उसने कहूंगा। ये तो ताता खा लिया ने, तो बढ़िया रहा। मुंह बळ जा तो अच्छा है, पर नू कोनी, बेइज्जती ना करवाई जा ताऊ इबे। देख, उस छोरे का तम मार दोगे, किमे हो गया ना, तो थारा भी घर उजड़ जाएगा। और अच्छा, इब घर बस जाएगा म्हारा, हैं? लोग के कहेंगे, हैं? थारी बाण। दीपक, थारे भीतर जितनी आग लाग रही है ना, उसतै घणी आग तेरे ताऊ के भीतर लाग रही है। ताऊ। पर के करां, आग रोकणी पड़ रही है। तेरे भीतर तो लाग रही है आग, म्हारी ताई के भीतर कोनी लाग रही। म्हारी ताई नै बेरा के दिखण लाग रहा सै, उसका छोरियां का काम है। अरे उसके भीतर आग लाग जा, तो इब ना भाई, ये छोरी ब्याही ना जांदी रह, हैं? देख, उस आरजू नै तो पढ़ाण नहीं देंदी, अर इन्नै आगे तै आगे पढ़ाण लाग रही है। अरे वा तो बेचारी न्यू भी पढ़ण लाग रही सै, डिस्टेंस तै करवा रखा था ना एडमिशन, अर न्यू कर करके नै दाऊ पढ़ाई करगी वा छोरी तो। राड़ बुझा राखी सै, मखा ले पढ़ण आला बालक तो कित्ते बैठ के भी पढ़ लेगा। हाँ, बस। पर इन दोनों नै खराब माटी कर राखी। बड़ली का बेरा कोनी सुनीता, वा तो ठीक लागै सै, पर इसका माहौल घणा खराब हो लिया है। ताऊ, हाथ जोड़ां हां, घर नै संभाल ले ना, हमें संभालना पड़ गया ना, साला उसकी नाड़ काट के नै घर नै धरांगे। मैं ये पाछा लगाऊंगा, पहले जाके तेरी ताई तै बात करूंगा। ठीक। और फिर तेरे तै फेटूंगा भाई, चंद्रपाल तै फेटूंगा, कहूंगा उसनै भी, अपने बालक नै तो समझावेगा वो भी। ठीक सै। हाँ। देख लियो। ठीक सै, बढ़िया करया तमने बता दिया। किसने वीडियो भेजी है? या वीडियो तो देख काट, ठीक सै, अपने धोरै तै, और उसनै कह दे, हाँ, इसकी बात का जवाब, वो क्या करे, बेरा किससे नहीं पटना चाहिए। इसका ना मैं कहूँ, दोनों की नाड़ तार दे, हाँ, बड़ली की भी और छोरा की भी। ठीक बोले, एक बात करने दी। गट ले तावली तावली, पहले लेट हो रहे हां। आ जा इबे, के आग लाग गई? दो डंग चालते तेरा जी घबराण लग गया के? कितनी दूर तक पैदल। क्या हो गया ये? क्या हो गया? इसा के खा लिया? के हो गया, बताओगी किमे? अजीब सा जी हो रहा है। उल्टा सीधा खा आई होगी किमे। कुछ ना खाया इसा तो। निशा, बताओगी किमे के हो रहा है? बेरा कोनी बेबे, दो तीन दिन तै नुए होण लाग रहा है, उल्टी पड़न का जी करे है, पड़ती भी कोनी, और जी सा में चलाए जा है। के कहण लाग रही है तू? जी दुखी पावै तेरा? अर वो भी दो तीन दिन हो गए, तन्नै बताना भी जरूरी ना समझा। तो के बताऊं? इसका मतलब छोरी, तेरा काला मुंह करवा दिया ना। जो मैं समझण लाग रही वो सही है ना? साची साची बता दिए। ना, ना बेबे, किसी बात करे है? देख, भाभी और मेरे तै बताया करें कई बार ये बात। इसा तो कुछ भी कोनी। चुप हो जा, बोल मत ना तू। हमने इसे बात का डर था और वो ही काम कर दिया तने। इब तक तो नू सोचूं थी, चल कोई बात कोनी, कोई बात कोनी, पर इब माँ तै के जवाब दूंगी मैं, के बताऊंगी मैं? पर इसा तो कुछ भी कोनी। चुप हो जा, बोल मत ना तू। ओ, भी सके है। डायन, तन्ने म्हारा काला मुंह करवा दिया। छोरी, तन्ने 70 बार नाटी थी, पर तन्ने मेरी एक बात नहीं मानी। बेबे। इब नू देख ली कि माँ तेरे गैल के करेगी। नू देख ली तन्ने, माँ तेरे तै नू कहवै थी, डिठ औरत, अक मेरी इज्जत का लिहाज राख दिए। नू राखी के तन्ने, हैं? तू बात करे थी, वो तो ठीक था, इब यो के है? यो पाप घाल रही, अगर मर। देख, आज अपने घर में भीतर नै डंग नहीं टिक रही। बाबू, इतनी घाम में अड़ै धरती में क्यां तै बैठे हो? के करां बेटी, मन्नै इसा लागै है, या धरती भी नसीब नहीं होगी। इसी बात क्यां तै करो हो बाबू, खड़े हो, भरया पूरा परिवार है, नू क्यां तै बैठे हो धरती में? कह्या करें ना, जिस घर में धन के भंडार हो, उस घर में धरती में ना बैठा करें। आरजू, अन धन के भंडार भी बेटी जिब आच्छे लाग्या करें, जिब माणस के इज्जत पल्लै हो, अर जिस माणस के इज्जत पल्लै ना हो ना, उसके किम्मे नहीं होंदा लाडो। इसी बात क्यां तै करो बाबू, मन्नै तो कोई सा काम भी ना करया, बल्कि मैं तो कॉलेज में फर्स्ट आई हूँ। इब तुमने बेरा, मैं विदेश जा सकूँ हूँ, विदेश जाके मैं पढ़ूंगी, और पढ़ूंगी के गैल गैल कमाऊं भी गी, और थारा सिर है ना गर्व तै ऊंचा हो जाएगा। ना बेटी, इब कोनी जाणा विदेश में। जा ली, छोड़ दे इन सपना नै। ना रहे तेरे बाबू के सपने। अरे इसी इसी बात घर में हो रही है ना, अरे इन्हें देखूं, जब मैं न्यू सोचूं, तेरा ताऊ गया ना, उड़ै मैं चल्या जांदा, तेरी माँ गई, उड़ै भगवान मन्नै ठा लेंदा। किसी बात करे बाबू, अर न्यू क्यां तै बोलण लाग रहे हो तुम? अरे के हो गया इसा? सारी चीज, हर चीज तै मुंह मोड़ा है, पर अपनी इज्जत सलामत राखी है। पर तो इसा काम हो गया। करया भी होगा, तुम बताओ ना मन्नै, के हो गया? मन्नै अपनी चालती में आज ताईं कोई सा काम कोनी करया है। तन्नै ना करया बेटी, तेरा दोष कोन्या, और करणिये भतेरे हैं, उननै तो इसा कर दिया ना। अक तेरा बाबू का जी न्यू कर रहा है, मैं एक मिनट भी जीऊँ नहीं, बस। तो फिर भगवान मन्नै ठा ले। बेटी, तन्नै न्यू बेरा पाड़ना है ना, के हो गया? जा भीतर तेरी ताई तै बात कर। बाबू, इसी मरण खिरण की बात ना करो। अर ताई तै जाके के पूछूं मैं? ताई तो मन्ने कदे सीधा जवाब दे ही कोनी। हाँ, तेरी ताई धोरै सीधे जवाब होंदे ना बेटी, तो आज या नौबत ना आंदी जो तेरे बाबू म्ह आ री है। एक तो मेरे थारी बात समझ में ना आ रही, थम खुल के कुछ बतांदे कोनी, अर मन्ने इसा लागे थम कहना भी बहुत कुछ चाहो और कह भी नहीं पा रहे। थम खड़े हो, चलो मेरे गेल्या, थम भी चलो भीतर। हाँ बेटी। चलो, आज तो भीतर चलना ही पड़ेगा बाबू, आज तो भीतर कोन बड़े हो इस घर में। टक नहीं रही आरजू, धक्के तै ले जा बाबू ने। बड़ा सुथरा काम करया। कड़ै है बुआ? भीतर है। तो इसमें मेरी गलती, माँ मेरे तै कहण लाग रही। क्यों, तेरी गलती कोनी? तन्ने बतानी थी ना मेरे तै। के बताऊं मैं? ए निशा, सुणै कोनी? तन्ने तो पहली बेरा लाग गया था, तो तू समझा देती माँ। उरै आ ना। जब तेरी ये बात ना मानी तो मेरी कित तै मानेगी या? के कहवै थी उस दिन? अक मैं तेरे सिर की कसम खाऊं माँ, आगे इसा काम कोई करूं कोनी। यो के करया है? बेशरम हो रही है, शर्म तो रहे ना रही। अगर शर्म होवा तो यो काम थोड़ी न करा रही है। डूब के मर जा किते। माँ, उस दिन बाद में कोनी मिली उसतै। वो दिन बाद में कोनी मिली? अरे तो तू पहले भी बता सके थी मेरे तै, अक मैं यो बिघन कर रही सूं, हैं? माँ, यो ही गुरूर सै के मेरा? तू तो बोलै ही ना बस, तू तो सब बिघन की जड़ है। तू पहले मन्ने न्यू कोनी बता सकती कि या ये खुट्टे ठोक रही सै, पर ना, थारी तो एक बात थी दोनों बहनां की, न्यू कोनी बेरा था मन्ने, अक थम मेरा घमंड न्यू तोड़ोगी। इस तै आच्छा छोरे होंदे ना दो, आज पछताऊं सूं मैं तमने पैदा करके। के कोनी करया मन्ने थारी खातर, क्या ही कमी राख दी थी? क्या ही की कमी ना राखी माँ। खाण की, पीण की, ओढ़ण पहरण की, पढ़ण की, लिखण की। माँ, गलती होगी। मैं इब न्यू का एक काम थोड़ी चालै, गलती होगी। के कहवै तू, गलती होगी? इसने छोटी बात मान रही के तू, इतनी आराम तै कहण लाग रही गलती होगी। चोरी करण आला चोर कोनी होंदा, गवाही देण आला चोर हो सै। उसतै बड्डी चोर तू सै। अक तन्ने सारी बातां का बेरा, अर फिर भी तू, के कहणा है इब तन्ने? तू मन्ने इस तरह धमकाण लाग रही माँ, जाण या गलती मन्ने कर राखी है अर मन्ने जाणबूझ के इस पर करवा राखी है गलती। होण जैडी हो रही, तन्ने कद अकल आवैगी, हैं? माँ, मन्ने ना बेरा लग गया। बेरा ना लग गया ना, मन्ने बेरा था सब क्याहें का। मैं तन्ने नाटगी थी, अक तू इसे काम ना करियो तू, पर ना, अरे तो ज्ञान गिणती ए कोनी। अरे हमने इतनी छूट दे राखी थी, दबा के राखी मन्ने वा छोरी, आज वा सही सै अर थम गलत है, दोनों की दोनों एका कर रही सो। तो माँ, ईब के करां, जब गाम में थू थू होगी जबर, और अर्जुन और मेरे चाचा ने बेरा लागेगा फिर। बेरा तो आज नहीं तो तड़कै लागेगा, पर वो बेरा भी तू ए लगावैगी। हाँ, मैं तो ढूंढेरा पीट के आऊंगी। इस बात नै अड़ै दाब दिए, कदे न्यू सोचै अक मैं कह आऊं, अक इसका बालक सै पेट में 3 महीन्यां का, अर तू चुपचाप रहिए, सफाई करवा ल्यूंगी तेरी, बस। वाह भाभी वाह, बहुत बढ़िया फैसला लिया है, हैं? मन्ने तो सोची भी नहीं थी कदे, तू इतना बढ़िया फैसला लेगी जिंदगी में। देवर। चाचा। कहते ना बेबे कि दीवारां के कान हो अर वे दीवारां में हां, इब या बात किसे तै कोन छुप रही। पर छोरी, इतना तो लक्षण होगा इज्जत का। अक तू भी तेरी माँ की पैड़ियां चालगी, मेरी बेटी होंदी ना, जान तै मार देंदा। अर भाभी, सुण ले, तेरी इज्जत करया करदा ना, वो इस बात खातर ना करया करदा अक तेरा दादा ब्याह करदा तो तेरा गुलाम था। ना, ना, मैं न्यू सोच्या करदा तू घर की बड्डी सै, अर घर के बड्डे घर में चौधर करे ना, तो अच्छा लाग्या करे। जी तो इसा करे भाभी, तेरे पांच सात अच्छे। रहने दे बाबू, भाभी है। ए बेटी, जिद्दा तो ना मारदा, ना तो चाम तार लेंदा। भाभी सै, माँ समान सै, न्यू सोच के रुक रहा हूँ। ताई, हमने तो बहुत गर्व था, हमने तो मैं कॉलेज कोन जाण दी, अर ये भेजी, अर मैं तो आज फर्स्ट I हूँ, आज थारी छोरी के आई। भाभी, देख, जो घर में बैठ के पढ़्या करदी ना, वो आज विदेश में जाण की तैयारी में सै, अर जो कॉलेज में जाया करदी, बढ़िया बढ़िया क्लास दवाया करदी, बढ़िया खर्चा दिया करदी, अर जिनने खर्चा दिया करदी, उनने के करया? अक तेरी इज्जत का इतना बड़ा झंडा बांध दिया। या इज्जत थी के? या दुआ थी के तेरी वा? कम तै कम संस्कार तो अच्छा दे लेंदी। मेरी बेटी तै तो टूक भी टाइम पै ना दिया तन्ने। थमने सही कही थी ताई कि हम थारा सीर मरवावां हां, पर मन्ने आज इसा लागे है, काश मैं मेरे बाबू ने कदे के हम झोपड़ी में रह ल्यां, तो हम सुख शांति तै रहते, ना तो म्हारा रोज की कास रहंदी, अर आज थारी वजह तै, थारी छोरी की वजह तै आज मेरा बाप की पगड़ी झुकी है। देवर, मन्ने न्यू ना बेरा था कि मेरी छोरी मेरा न्यू काला मुंह करेगी। बेरा लागे पाछे के कर लिया? आज बेरा लाग गया भाभी, जो तेरे लाड थे ना, जो तेरे लाड थे, वो सारा बेरा पड़वाण लाग रहे थे। पर तन्ने करण में के तो आवा था, मेरी बेटी में दो बात कर दी, हैं? उसका न काम करवाया, उन आराम। भाभी, माँ के संस्कार छोरी ने बिगाड़्या करे, और वह तन्ने बिगाड़ दी, और बिगाड़ दी नहीं, गाम में मुंह दिखाण जोगा नहीं छोड़े तन्ने। बाबू, आज मन्ने न्यू लागे के सही करया ताई ने मेरे तै काम करवाया, इनके धोरे ना बैठण दी। जब ताई मेरे तै काम ना करवाती, इनकी ढाळ लाड करती, तो आज मैं इन्हें खड़ी पाती, क्यों ताई? पर भाभी, ना। भगवान मेरे तै यो दन दिखाण तै पहले ना, मन्ने ठा लेंदा ना, बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया, ताकि तेरा यो मनहूस थोबड़ा ना देखणा पड़े और ना इन टिंगरिया का। क्यों ठा ले बाबू, ये थारा भाई की बेटी है, थारी बेटी कोनी जो इतना रोणा पीटणा गेर रहे हो। ए बेटी, वो फर्क किसने करया है? मन्ने नहीं। देवर। मन्ने तो सदा अपनी बेटी मानी है। बस चाचा जी भी कहना पड़ेगा, थारी बेटी ठीक सै। बेटी, तू भी मेरी बेटी, मैं तन्ने अपनी बेटी मानूंगी। ना, ना, ना। ना, ना भाभी, इसने बेटी क्यों मानेगी? या तो नौकर सै घर की, नौकर बना ले, तेरी ठोकरां में रह लेगी भाभी, कोई आट कोनी। पर मेरी बेटी संस्कार गिरे हुए कोनी ले रही। बाबू, ना तो मैं ताई थारी बेटी थी, ना हूँ, मैं बस मेरा बाबू की बेटी हूँ और उसे की रहूंगी। और इतनी तो मैं न्यू सोचा करती कि इस घर में हमारा आधा हक है, मेरा बाप का हक है, इब हमने थारा हक भी कोनी चाहिए। इब न्यू तो बता दे, कौन सी डिग्री करवा दी तन्ने पढ़ा के? काका, इसमें मेरी माँ की कोई गलती ना है अर ना गलती सुनीता की। या गलती तो मन्ने कर राखी है अर मैं गलती मानूं अपनी। मेरी माँ ने इसा कोई संस्कार ना दिए म्हारे तै कि हम गलत रास्ते पर चालें। बस यो तो मेरा ही मन भटक गया था अर मन्ने ही रास्ता चुनण में गलती कर दी। मेरी माँ तै किमे ना कहो। देवर, मन्ने जो शिक्षा दी, अच्छी माड़ी, बस मेरा न्यू था अक मेरी बेटी मेरा गुरूर है, मेरा घमंड है, पर गलत थी मैं। वो मेरा घमंड टूट गया, इन छोरियां ने तोड़ दिया। आज तक मैं कोई फैसला ना ल्यूं, बस एक काम कर दे मेरा, जो थम फैसला ल्योगे वो मन्ने मंजूर है। इन छोरियां ने ब्याहोगे या जान तै मारोगे, वो थारा काम, या थारी भी तो पगड़ी की इज्जत है ना। अर मैं इस छोरी ने भी विदेश में भेजण खातर ना रोकूं, कदे भी ना रोकूं, अक तू ना पढ़े, ताकि मैं आगे जाऊं तो ऊपर वाले ने यो तो जवाब दे दूं कि एक काम तो मन्ने भला करया है, एक बिना माँ की बेटी ने आगे बढ़ण का मौका दिया है। बस जे किते भी इतनी की भी थारे दिल में मेरी खातर इज्जत हो तो मेरा इतना काम और कर दो, जो फैसला ल्योगे मुझे मंजूर है। इज्जत तो तेरे खातर बतेरी थी, अर म्हारे इसे गिरे हुए संस्कार कोनी, बतेरी रहेगी। पर मैं बताऊं, आज तो तेरा कम तै कम भला फैसला ले लिया। चलो, इस खातर भी मैं तेरा बार बार धन्यवाद करूं हूं। अक आज तो तन्ने ठीक फैसला ले लिया। देख लो बेटी, जिस माँ की बेटी इसा कदम उठा दे, उसने कितने की नीची नाड़ करनी पड़े। तागा कोनी मेरा, अक मैं तोड़ के फेंक दूंगी, पर मैं जिंदा मर गई, आज तो जिंदा लाश हूँ। जो भी करेगा ना, वो तो मरी कोन्या, मारी सै इन छोरियां ने, मारी सै। अर बिना माँ की बेटी हो ने, ताई ने तो उसकी माँ बनकर रहना चाहिए, डायन नहीं। माँ, मेरे तै गलती हुई है। तू चाहो तो मन्ने घिट्टी में गूंटा दे के इब्बे मार दे, मैं कुछ भी ना कहूँ। आज मन्ने बेरा लाग गया कि मेरी माँ का जो घमंड था, वो मन्ने चूर चूर कर दिया। मैं थारी बेटी कहवाण के लायक कोनी। इब गलती मानना तै के होवे है? इब गलती मानना तै के होवे है? जो करया तन्ने भला करया है, हैं? बेटी। न्यू कहा करे, इज्जत बार बार ना बण्या करे, एक बार बण्या करे। रुपये तो आनी जानी चीज है, एक बार गया तो दोबारा आ जाएगा, पर इज्जत ना आवे उल्टी, जो तन्ने गवा दी माँ की। अर छोरी, तेरे तै बता दी है, घर तै बाहर पां टेकण की जरूरत कोन्या। ये भी इस घर के फैसले मैं लूंगा, तेरी माँ नहीं। बतेरे ले तेरी माँ ने फैसले। तू इसने आज शिक्षा दे है, इसने जो करया उसमें साथ देण आली तू ही है। जब तू शुरू में ए ताई ने बता दे यार, या तू इसने तो रोक दे यार ना, तो आज न्यू कोनी होवा। जब बड़ा आदमी शह दे ना, जिद्दे बालक डगमगावे हैं, तू इसकी बड़ी बाहण थी, मन्ने तो कही थी अब। बेबे, इब ते बेशक मन्ने गलत समझ, चाहे बणा गलत, मेरी गलती कोना इसमें, बतेरी समझाया करती मैं। मैं तो न्यू सोचूं थी, कोई मैं माँ आगे किमे कह दूंगी तो इसका मारेगी, और किसी ने बाहर बेरा लाग जाएगा तो अपने घर की इज्जत जाओगी। मैं तो दबाण की कोशिश करूँ थी। किसी ते कल ही कोन तो या बात। आज थमने या माँ जिंदी मार दी, वा किसे ने ना दिखदी। हाँ, गलती होगी मेरे पे। बावली, कुलड़ी में गुड़ फोड़ेगी ना, कुलड़ी फूट जाएगी, गुड़ नहीं फूटा करता। आई समझ में? जब बात छोट्यां तै नहीं समझी जा ने, तो बड़े ताई भी बतानी चाहिए। घर में बड़े भी बैठे थे, गलती तो तेरी सै। देवर, सही कहवै है, माणस नै आपा बस में होवै है, जापा बस में कोनी हुंदा। अरे भाभी, इब अपनी बेटी ने भीतर राखिए, इब जो मन्ने करना है ना, वो मैं आप कर लूंगा। बस एक काम और रह रहा मेरा, वो और कर दूं। माँ, ताई, माँ, ताई, छोड़ उसने। ताई। ना, हाथ कोन छोड़ूं मैं। ताई। ये काम मैंने बहुत पहले कर देना था। इसने कुछ हो जाएगा, छोड़ दे एक बार। ताई, जो लिया, सो लिया, जान ना, ना। इसने तेरे बाबू की पगड़ी के दाग लाया है। मैं लुगाई। ताई, छोड़ उसने। ओला काढ के लिकड़ जाऊंगी। निशा। पर वो आदमी सदा मेरे तै नजर नीची करके बात करी है। आज मेरे पे, उसका गला छोड़ ताई, पछ। आज मेरे पे उस तै नजर ना मिलाई गई। निशा। निशा। हट जाओ। ताई, यो के कर दिया? सोच ले, तेरा भी यो हाल होना। जे आगे भूल के भी यो काम कर दिया तो। पर ताई, इसकी सजा या तो कोन थी। आज तन्ने भाणगी मेरा हुआ है। एक माँ की घूंघट की इज्जत उतर गई। एक बाप समान आदमी था, कदे ऊंची आवाज में बात ना करी, उसकी पगड़ी उतर गई, तन्ने उसका दुख ना आया। या इसे काम लायक थी। मन्ने जरा भी न्यू कोनी दुख अक मेरी बेटी मर गई। मैं राजी राजी जेल में चली जाऊंगी, जे कोई मन्ने लेण आवैगा तो। पर मैं एक दाग सेती ना जीऊं। एक फौजी की घर आली हूँ मैं, सदा नाड़ ठा के चाली हूँ। मैं नाड़ झुकाण के लायक नहीं। मेरा आदमी ने न्यू कही थी, तू चौड़ी छाती करके चलेगी। ताई, संभाल अपना आप ने। इब तक तो या बात माँ घर तक ही थी, यो तन्ने इब के कर दिया? इब गाम राम तै के जवाब देगी, क्यों मारी अपनी छोरी? मानो माँ, इसने गलती कर रखी थी, एक गलती तो भगवान भी माफ करे ने, तो तू भी कर देती। उस बात का जवाब मेरे धोरै है, मन्ने या सलाह लेने की जरूरत कोनी। जा। डांगरां ने पानी प्या दी, बाल्टी कड़े धर दी रे? बाल्टी और लिया हूँ सु दिखा। सुंदरपाल। ओ, राम राम भाई लक्खी। भाई राम राम तो ठीक, पर न्यू नहीं बेरा था रे, गाम की गाम में न्यू इज्जत खराब होगी रे। के बात रे भाई, इज्जत क्यां तै खराब होगी? बात तो बता। अरे चंद्रपाल, तेरे ते भी बात बताने की जरूरत सै रे, हैं? सारी बातां का बेरा होंदी हंसती, और बात इतनी अनसुनी करने लग रहा है, या उम्मीद तो ना थी तेरे ते। अर चंद्रपाल, न्यू बता, तन्ने तेरे छोरे का बेरा नहीं रे? हाँ, बेरा सै भाई, वो दीपक आया था। अरे भाई लक्खी, या तेरे पायां में पगड़ी धरूं सूं। भाई। औलाद ने से मजबूर कर दिया। अरे इसी औलाद ना हो ना, भगवान ना दे तो भला सै। अरे मेरी मट्टी पलीत कर दी उसने, मैं के मुंह दिखाऊंगा गांव में? अरे मैंने उसकी शिकायत सुनी, उसको मारी भी घणी। अरे मुंह तो हम के दिखावांगे गांव में, हैं? म्हारी इज्जत कानी भी तो देख ले चंद्रपाल। अरे भाई, एक बात बता, तेरी बेटी अर मेरी बेटी की न्यारी न्यारी सै, अरे मेरी भी तो बेटी सै वा। फिर के करूँ भाई? भाई, एक छोरा रह गया, जो दो छोरे भी होंदे ना, तो मैं इसने काट के दाब देंदा। मेरा आग तो घणी लाग रही सै, फिर के करूँ भाई, एक मजबूर बाप सूं। चंद्रपाल, मारणा कोई समाधान कोनी होंदा, हैं? बालक ने समझा भी सका था और तने बेरा था, फिर भी तने मेरे ताई भी बतानी उचित नहीं समझी। अरे एक बार मेरा मुंह माथा तो फूक देंदा। मेरे तो आज म्हारे दीपक ने बताई है, मेरी तो जिद आँख खुली है, हैं? हाँ भाई, तू के जाणे सै, मन्ने समझा कोनी। अरे मन्ने तो इसकी देही तोड़ गेरी, our new भी कह दी, अगर घर तै लिकड़ गया तो टांग काट लूंगा। फिर भाई सुणूं सूं ना, जिद मेरा तो कालजा पाट्या हो सै। इब भाई देख ले, किम्मी सजा दे दे भाई। के सजा दे सकूं चंद्रपाल? जो सजा दोगे ना, वो मंजूर सै। तेरा छोरा गाम की गाम में के करण लाग रहा है? अरे गाम की बाहण बेटी तो सबकी बाहण बेटी एक होया करें। अर हमने तो गवांडां में भी यो काम पसंद कोन्या। ठीक कह सै भाई। पर भाई। ना तो कदे काम सुने और ना देखे। लेकिन औलाद ने इसने आज सिर नीचे नै करवा दिया मेरा भाई। कोई ना चंद्रपाल, समझूं मैं तेरी मजबूरी नै, बाकी बालक नै समझाण का फर्क होया करै, हैं? अरे घणा ए समझा लिया, तू के जाणै सै, हैं? मन्नै अपणे सारे बाजे बजा लिए, फिर भाई कोई निकम्मी औलाद हो जा ना, उसका समझ में कोनी आवै। ठीक सै भाई। भाई। तू तो मजबूर हो गया, पर मजबूर तो हम भी हो रहे हैं, अर हमनै म्हारी मजबूरी का किमे ना किमे राह काढणा पड़ेगा, वो हम काढांगे भाई। ठीक है भाई। काढांगे। बहुत गलत काम सै। अरे गाम की गाम में इसे काम, ये तो डूब के मरण आला काम सै। चंद्रपाल, तन्नै इब किमे ना किमे कदम ठाणा पड़ेगा, न्यू तो है ना बात बणै कोनी। अरे किसनै मुंह दिखावैगा, अरे किसकै आगै बोलैगा, कोई बोलण भी ना देगा। वा तलवार धरी सै ना, वा आज काम आवैगी। पहली तो उस टिंगर की नाड़ तारूंगा, अर फेर खुद मार के तलवार मर जांगा, और कोई रास्ता कोनी भाई। अर या बात भी इतिहास में दर्ज हो जाएगी कि जो गाम की गाम में इसे काम करेगा ना, उनकी सजा मौत सै। आगै कोई सुणेगा तो यो दुस्साहस ना करेगा अक गाम गाम में ये भुंडा काम कर दे। चंद्रपाल, देर ना करै, या सजा तो देणी पड़ेगी।